तो स्कूल जात नहीं? नहीं जाए? काले नहीं जाए? कितना पढ़बो? कितना पढ़ ले जाए? अरे, हो जाए, बेसी नहीं पढ़े लगे। बेसी नहीं पढ़े लगे? नहीं, बेसी तो नहीं पढ़े लगे तो कितना पढ़ ले जे बेसी हो गया? 7। क्लास 7 तक पढ़ दिले। जन गण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता। नमस्कार, जोहार। मैं रमेश लोहार स्वागत करत तोहरे मन के आदिवासी धमाल न्यूज में। और तोहरे मन के देखो था कि मैं गोविंदपुर बगान कर रास्ता में खड़ा हूँ और तोहरे देखो था मोर आगे पीछे बहुत छुआ गिला खड़ा होया है। तो आज हमें जाने खोजब इतना इतना छुआ पूरा जो हमारे आगे पीछे में हैं, तो इमन में से कितना जन स्कूल जाए ना और कितना जन नहीं जाए ना, और जेमन नहीं जाए ना उमन काले नहीं जाए ना और जेमन डालाय ना उन आगे भागत हैं। एदिके आओ, भागे ना के? हम तो नहीं जाए। तो हमें पूछब नहीं जाने, काले नहीं जानो, बताओ हमें। तो चलो, हमें जाने खोजब के। तो तोहरे, हाँ, एक बार बताओ तो स्कूल जात नहीं? नहीं जाए? काले नहीं जाए? कितना पढ़बो? कितना पढ़ ले जाए? अरे, हो जाए, बेसी नहीं पढ़े लगे। बेसी नहीं पढ़े लगे? नहीं, बेसी तो नहीं पढ़े लगे तो कितना पढ़ ले जे बेसी हो गया? 7। क्लास 7 तक पढ़ दिले। 7 के असमिस में क्या कहूँ? 7। 7। हिंदी से? नहीं जानो। 20 में काउंट करके बता दो। 20, एक दिन एक दिन। की जन का काउंट का? ये जानी नहीं जानो। एक दुई एक दे। ए। एक दुई दुई। हाँ, देखा था, पढ़े कर नाम से कातिर भागल हमर गाँव कर छुआ गेला। तो हेटा है के हमर गाँव कर सर्वनाश कर रास्ता में जाए है जे ओकर कारणटा एटा है के। तो हमें और बाकी जिला के पूछिन। ई हमर हीरो एक है, साइकिल में बैठा के पूछिन स्कूल जाए ना नहीं। बताओ, तोर का नाम? मोर नाम दीपक। दीपक का लिखला? उरांव। दीपक उरांग। हाँ। तो स्कूल जाए ना नहीं जाए? स्कूल नहीं जाना छोटो से। छोटो है से स्कूल नहीं जाए? हाँ। तो काले नहीं जाए से के बताओ। आहे छोटो बेरा स्कूल सिस्कूल में धंधा नहीं जाते, पैसा धंधा पूरा ढूक गया। छोटो है घनी पैसा का धंधा ढुक गेलक आ घरे कर मानुष नहीं भेजलक तो खड़ा था, भाग दिले नहीं है? भेजत रहे, नहीं गेलो मैं। घरे भेजत रहे, नहीं गेले, तो ओटा तो गलती तो है। पैसा लेखन है, धंधा करे लगी कौन धंधा होते छोड़ दे। तो चलो, आरो एक छुआ गिला, छोटे छोटे छुआ गिला मन से जाना क्या के स्कूल जाए ना। तो जाए बाबू, स्कूल जाए ना? का नाम है? जतिन। जतिन राम। कौन क्लास में पढ़ी? क्लास 3। स्कूल का नाम? गोविंदपुर बगान एलपी स्कूल। हाँ, ठीक है। हमारे देश का प्रधानमंत्री का नाम जानिस ला नहीं जानिस ला? स्कूल में नहीं बता? चल, जल्दी तो जा। हाँ, मैं पूछबे स्कूल में। नरेंद्र मोदी के सबे जाने ना, नहीं जानिस ला? नरेंद्र मोदी। हाँ, तो आरो छुआ गिला माइक देख के सबे माइक देखा लगे लगे सब भाग जेते स्कूल के कथा पूछा लगे लगे। তার মানে এর কারণটা এটাই যে ম্যাক্সিমাম যেतना ধরে যে ছোয়া দেখলা ম্যাক্সিমাম স্কুল নি যায় না। এদিকে অলপ গানা বাজা অলপ ডিস্টার্ব হয়ে পারে। তুই যাইস বাবু স্কুল? দে বাবু, তোর নাম? দীপাঙ্কর উরাং। দীপাঙ্কর উরাং। কোন স্কুল যাইছিলা? Saint Mary's. Saint Mary's. High school. High school, ठीक है। कौन क्लास में है? क्लास 4। क्लास 4, ठीक है। तो तुम बताओ तो हमार देश का प्रधानमंत्री मंत्री का नाम का है? प्रधानमंत्री नहीं जाने? आसाम का मुख्यमंत्री का नाम नहीं बताए स्कूल में? नहीं, ठीक है। स्कूल में जन गण गावे ना तुम्हारे यहाँ, उनके क्या लिखे? हाँ। जन गण मन अधिनायक राष्ट्रीय संगीत जे हमें गावी ना, उनके क्या लिखे? महात्मा गांधी। महात्मा गांधी लिखे? महात्मा गांधी नहीं लिखे। तो? ठीक है, स्कूल में नहीं बताए ना? हाँ, तो स्कूल तो जाए, लेकिन जौन स्कूल में जाए वहाँ नेशनल एंथम गवाए, लेकिन उनके क्या लिखे नहीं बताए ना। बताले भाल रहे। पूछबे तोहर मैडम के, मैं नहीं बताए हो जे जनगण जखन गाबा तोहर तो मैडम के पूछबे, मैम, ये गान के के लिखे? तो पूछबे, इंग्लिश से पूछे तो इंग्लिश से पूछबे, असमिया से पूछे पारबे असमिया से पूछबे, लेकिन फिर पूछबे। और देखा था इसलिए कितना कितना छुआ मन पैसा खेलत है, पैसा के फेंक चलत है रास्ता में, खेल खेलत है। ठीक है, लेकिन आज स्कूल खुला है, बहुत मानुष स्कूल नहीं जाए, बहुत छुआ पुटा गोटे रास्ता में छुआ छुआ। हमारा स्कूल बंद है। এদিকে দেখাও একবার। হ্যাঁ, এদিকে भी ভিডিও চলে। হ্যাঁ, এদিকে भी देखला कितना छुआ मना है। ওদিকে দেখা, छुआ मन कातिर काम करते हैं। देखा, छोटे छोटे छुआ मन कातिर काम करते हैं। काम करके ठीक है बारू, लेकिन स्कूल के छोड़ के काम করাটা ঠিক নয়। এই ছুয়া গিলাকে পুছি। এই যে বাবু, এইটা একটা ছোকরা পাহি নিজে আহে। हमके देख के नहीं डरा है, भाला है। बाकी गिला तो डरे भाग गए। तो बाबू का नाम? अविनाश उरांग। तो स्कूल जाए ना? जान। कौन क्लास में? 10। क्लास 10 में पढ़े अविनाश उरांग। तो इबार मैट्रिक देवे माने? हाँ, दिन। तो मैट्रिक करने का रकम तो प्रस्तुति तो चला है। মই দিনে রাতি পরীক্ষাকে মই সহিছ যে লেটার দুইটা মান আও থেকে সহিছ যে মই দিন রাতি কষ্ট করে পুরাকে নিজের টাইমটাকে ওলাইকে পড়ে রাখো, বহুত কষ্ট আছে। तो तुम्हार पढ़ाई का खर्चा घर से ठीक से उठाया है? हाँ, पेरे लाहे लाहे उठे उठाए है। माँ बाप दुआ है ना? माँ बाप आहन दिलो। ठीक है। तो माँ बाप हाँ तो पढ़ाते में ভাল लागल बहुत। सबे छोड़ा गिला कर माँ बाप गिला एक सोचबे हले हमार गाँव ई गाँवटा ভাল से आगे बढ़ी शिक्षा के क्षेत्र में। और बाबू, तोर का नाम? अनुराग। अनुराग, तोर शर्ट कहाँ गेलक? गिर गेलक का अथी टिंगा नहीं जाए। तीन आने जाए, तीन का आने जाए। ठंडा के बनाई। पूजा कर व्यवस्था। तो तुम कौन स्कूल में जाए? नवोदित प्रार्थना विद्यालय। प्रार्थना विद्यालय में प्राथमिक विद्यालय। एक ए दिगे नवोदित। नवोदित प्राथमिक विद्यालय। कुछ बोलेंगे क्या? बोल दीजिए। मुंह में टूटा हुआ है कुछ, तो कहाँ से बोलेंगे? 100 में से 99 का मुंह उसी में से बंद है। ठीक है। और बहुत छुआ गिला है, इतना इतना छुआ गिला स्कूल नहीं जाए, बहुत जन जाए ना। लेकिन हमें सबे माँ बाप से रिक्वेस्ट करो थी इस चैनल के माध्यम से जे निजर निजर छुआ गिला के हाथ से पढ़ा लिखा करवावा, नाहले सब छुआ गिला के ऊपरे हमार गाँवटा और गाँव के संगे समाजटा और समाज के संगे हम पूरा देशटा निर्भर करेला। तो यदि हमार छुआ गिला के भाल से पढ़ावे ताहले हमार गाँव के संगे हमार समाज और हमार समाज के संगे हमार देश आगे बढ़ी, शिक्षा और बाकी सब क्षेत्र में आगे बढ़ी। এখন हमें वहाँ से अलग दूसरा जगह में आई तो यहाँ जो दुटा मन छोकरा हमें एक देखा दिया, एक दुटा मन छोकरा हमें उनसे अलग बात कर ली, इमन को अलग जान लीन। आओ ए भाई, गया दिया कौन सा? हाँ, फील्ड में खेले, अंगना में खेला। तो तोर का नाम? अशोक। अशोक? खड़िया। अशोक खड़िया। तो स्कूल जाइस? नहीं जान। काले नहीं जाइस? नहीं, छोड़ी दिला। कौन क्लास से छोड़ ले? 7। क्लास 7 से छोड़ ले। कितना बছर होलक? 15 है थे। तोर 15 बछर होलक ना स्कूल छोड़ल 15 बछर होलक? स्कूल छोड़ल 1 बछर। 1 बछर होलक। कौन क्लास से छोड़ले? 7। क्लास 7 से। तो आरो स्कूल में एडमिशन ले इच्छा है ना? है, वो बछर से लागे लगी वो बछर। वो बछर 2024 में। तो ई बछर छोड़ले से कारणटा? এই মানে ঘরে মজবুরি। का टाइप कर मजबूरी? पैसा कर गड़बड़ी बा घरे माँ बाप स्कूल जाए नहीं देन बा घरे कामाई पड़त रहे से कारण? कारणटा का रहे जे स्कूल छोड़ले? ठीक है के काजे আর दिन आय काजे हाथे से। तो भाईटा कहते जे घरे की खाए के सब दिन माने काजिया मन होइला से स्कूल छोड़े के पड़। तो एके हमें ध्यान देके लगे हमार मानुष मन प्राय हमें देखिन जे सबे मत मन खाए ना, घरे उत्पात करे ना। तो एरकम में हमार छोकरा गिला कर छुआ गिला कर लाइफटा बर्बाद होइला। तो हमें ओके ध्यान रखे लगे और मत से अलग दूर होके छुआ गिला कर भविष्य के देखे लगे, मन के शिक्षा भाल से देख लगे। तो हमार संगे और एक छोकरा है, उखो बात कर ली। तो बाबू का नाम? शिवा। शिवा। शिवा उरांग। मुख में का है? मुख में का है? केपी। केपी माने? केपी गोल्ड। केपी गोल्ड माने गुटखा। कितना दिन हो तोर गुटखा खाई? हेलो, कितना दिन से खा रहे हैं? नहीं, हम पूजा काइल खाई रहा है। पूजा में खा है, आगे नहीं खाते हैं। हंसा हंसा नहीं खाते। तो तोर बछर कितना हलो, कितना बयस पर हलो? 15 बछर कर रहे के छोकराटा और मुख में गुटखा है। और ये हमें बताई थी जे এটা कितना हानिकारक है, शरीर तो पूरा नष्ट हो जाए, दुर्बल हो जाए, है ना? तो हमें এখানে কত সাবধান হয়ে গেলে, নাহলে যেরকম নেশা খাওয়া মানে সব দিন নেশা में डूब जाए और जितना खाए ওর से বেশি दूसरा दिन और खाए, है ना? ওকে ছড়াকে नहीं পারেন। সেরকম এহ বস্তুটা নেশা है আর এহটা जितना খাবে उतना বেশি খাই মন जाएगा। তো কখন से ছড়বে? आज से छोड़बे गुटखा? आज से छोड़बे, ठीक है। आज से छोड़ी को जे हमारे कह है, ভাল লাগলো जान के। तो स्कूल जाइस ना नहीं जाइस? जाइस। कौन क्लास में? क्लास 7। हो, क्लास 7, তোমার ক্লাস 7। এখন বর্তমান স্কুল যাই আসে না ছড়লে? যায় তখন আজ নিয়ে। আজ नहीं যাই। स्कूल कर नाम? Bokel high school. Bokel high school. तो अनुभव करत है, तो बात करे घनी कापत है, तो माइक के देख के कापत है ना गुटखा खाई से कापत है? माइक के देख। माइक के देख के कापत है। मुके तो लगता है मुख में गुटखा से ले कापत है। तो तोहर स्कूल में नेशनल एंथम, राष्ट्रीय संगीत जे जनगण, ओके गावे ना? गावे ना? ओके क्या लिखे नहीं जानिस? नहीं बताए कोनो दिन नहीं स्कूल जाबे से खन तोहर सर मुझे पूछबे बारू। मके बताए रहे, मैं भुला गेला। हाँ, तो के बताए रहे? हाँ, भुला गेला। कौन स्कूल में गए? नवज्योति, रंगबाग नवज्योति। हाँ, ठीक है। LP school. तो आ भाई। अरे देखा था। हाँ, स्कूल नहीं जाए माने। हाँ, स्कूल नहीं जाए, स्कूल नहीं जाए से हाँ डरे भाग दिलक। तो स्कूल जास नहीं भाई? हाँ। हाँ, तो जनगण के एक लाइन गा के सुनाई दे। जनगण मन अधिनायक अजय है, भारत भाग्य विधाता, पंजाब सिंधु गुजरात मराठा, जा बिना उच्छल रंग, बिंद हिमाचल जमुना रंग, उच्छल जल रंग, तब शुभ नाहे गाहे, तब शुभ आशीष माहे गाहे, तब जय गाथा, जनगण मंगल नायक जय हे, भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय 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 जय। अलग उच्चारणटा खेली मेली होत है, लेकिन पूरा गालक से हमें ভাল लागलक। इतनाटा हलो सीखे और सार गिला यदि सही रूप से सिखाबे माने उच्चारण करे के हले आरो सिखबै और हमें ভাল लागलक। इतना इतना छुआ पाली जे हमें से एक छुआ पाली जे हमें के जनगण के भाल से गाय के हमें के सुनालक, ভাল लागलक। तो भाई कौन क्लास में पढ़िसला? क्लास 5। क्लास 5। तो ভাল से पढ़बे एरकम और स्कूल के नहीं छोड़बे। घरे तो माँ बाप सब है कमात है, पढ़ाई के लिए कमात है। तो ठीक है, हमें ভাল लागलक जान के जे स्कूल जाइला और बहुते छुआ गिला पाली जे स्कूल जाए ना, स्कूल में मन है और सबे माँ बाप मन बहुते जन निजर छुआ के स्कूल भेजाए ना और बहुत छुआ पुता हमें देख लीजिए स्कूल नहीं जाए ना और उल्टा पुल्टा कारणों बतालें, किसुमान ভাল कारणों बतालें, किसुमान नहीं हलो कही दिलें, लेकिन हमें किसुमान कारण देख लीजिए घरे मद सद खाए के काजिया मन होल से कारण स्कूल छोड़। तो गिला हमार समाज से साइड करे लगी और हमार समाज के शिक्षा के क्षेत्र में आगे बढ़ाए के लगी, तब है हमार समाज उन्नति करी। तो आशा करत ही आजकल वीडियो तोहरे के पसंद लगलक। यदि हमार काम तोहरे के ভাল लागल हले हमार वीडियो के लाइक करा और चैनल के सब्सक्राइब करा और यदि वीडियो के तोहरे फेसबुक में देखता हले हमार पेजटा के फॉलो कर लेबा। तो चला मिलब हमें नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, जय हिंद।